छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसरा चरण के मतदान होवत हवय। ये अंतिम चरण के मतदान हे अउ मैं आप मन ला एक खूबसूरत तस्वीर दिखाना चाहत हौं कि मतदान केंद्र ला कइसे सजाए गए हे। आप मन तस्वीर देखव कि यहाँ मतदाता जोन हवय, ओमन लाइन म लग के अपन बारी के इंतजार करत हवय, ओकर बाद ओमन मतदान करही। लेकिन आप मन ला एक दूसरा तस्वीर दिखाना चाहत हौं, देखव कि कइसे यहाँ सजाए गए हे। आदर्श युवा मतदान केंद्र म हमन पहुँचे हवन। ये रायपुर जिला के सेमरिया गांव के मतदान केंद्र हे, जेला आदर्श मतदान केंद्र बनाए गए हे। और देखव कि कइसे यहाँ सजाए गए हवय मतदान केंद्र ला। ये तस्वीर ला मैं आप मन ला दिखात हौं कि देखव, यहाँ पहुँचहा तो आप मन ला अइसे लगही कि यहाँ बिहाव होवत हवय। और बिहाव वाला जोन तस्वीर हवय, ये ला आप मन ला दिखाना चाहत हौं। और देखव कि कइसे एला सजाए गए हवय। ये देखव, ये गाड़ा हरे, एला कहिथे बइला गाड़ी, गाड़ा हरे ये ह, एला सजाए गए हवय। और आप मन देखव कि कइसे एला सजाए गए हवय। यहाँ पर्रा लगाए गए हवय, टुकनी मन ला लगाए गए हे। और देखव, यहाँ ये पूरा तरीके से एला सुंदर बनाए के प्रयास करे गए हे कि जोन गांव म जोन प्राकृतिक होथे, गांव म जोन माहौल होथे, वइसे यहाँ बनाए गए हे। काबर कि मतदाता जोन होथे, ओमन ला यहाँ कोनो भी प्रकार के संकोच मत होवय, वोट करे म ओमन ला मस्त सहज महसूस होवय। एकरे बर ये पूरा तैयारी करे गए हवय। मैं आप मन ला दिखाना चाहत हौं कि कइसे यहाँ अउ व्यवस्था करे गए हवय। देखव, यहाँ मेडिकल सुविधा, ओआरएस कॉर्नर बनाए गए हवय, ओआरएस घोल यहाँ पिलाए जावत हवय। मैं आप मन ला दिखाना चाहत हौं कि देखव, यहाँ ओआरएस घोल के जोन हवय, पाउच हवय, ये मन ला डाल के नींबू पानी पिलाए जावत हवय, ओआरएस घोल पिलाए जावत हे। एकर अलावा देखव, यहाँ पट्टी रखे गए हे, जोन ला दुर्घटना हो जाही, ओकर मन बर, अउ ये टेबलेट घलोक रखे गए हवय, ये गोली रखे गए हे, जे मन ला, जेकर तबीयत खराब हो जाही, ओला एला खिलाए जाही। ये दीदी मन हवय। का नाम हे दीदी आपके? मोर नाम दुर्गा सारंग हवय, मैं मितानिन हरव। सब आप मन मितानिन हरव? हाँ, हमन पांच मितानिन हन। तो का का काम करे बर तुंहर मन के यहाँ ड्यूटी लगे? हमर मन के जैसे कि गर्भवती हेवय, ओमन ला वहाँ तक पहुँचाना हेवय, एहे वोट डालथे वहाँ तक। और जैसे कि इमरजेंसी हेवय, त ओमन ला ओआरएस के घोल पिलाना हे, और चोट उट लग गे ना, त ओला बैंडेज, मलहम पट्टी करना हे, और जैसे कि चक्कर वक्कर आगे, ओला ओआरएस के घोल पिलाना हे। देखव, कइसे यहाँ व्यवस्था करे गए हे, काबर कि कोनो भी प्रकार के मतदाता जोन आथे, ओमन ला समस्या मत होवय, एकर बर ये पूरा इंतजाम करे गए हवय। ये दीदी मन हवय, कब ले आए हवय यहाँ, कतका टाइम हो गया आप मन ला? हमन सबेरे 6:30 बजे के आए हन भैया, और व्यवस्था करे बर तो हमन ला 4 दिन हो गए यहाँ आवत। हाँ, 4 दिन ले पूरा तैयारी चले हवय। 4 दिन ले तैयारी चले हे। आज सबेरे 6:30 बजे से आए हन। जैसे भी स्वास्थ्य सुविधा तो देबेच करथन, स्वास्थ्य सेवा, लेकिन जो मतदाता आथे, विकलांग रहिथे या छोटे बच्चा वाली गर्भवती, जेन ह वेट नहीं कर सकय, ओ मन ला ना जल्दी, मतलब, पहली ओ मन ला मतदान कराथन, लाइन में रखे के जरूरत नहीं रहे, ओ मन ला सीधा लेके वोट डलवाथन। देखव, कइसे यहाँ व्यवस्था करे गए हवय, हर तरह के यहाँ व्यवस्था करे गए हे मतदान केंद्र म। अउ एक तस्वीर मैं आप मन ला सुंदर तस्वीर दिखाना चाहूँ कि देखव आप मन कइसे यहाँ किड्स प्ले जोन बनाए गए हवय। और ये किड्स प्ले जोन ला मैं आप मन ला तस्वीर दिखात हूँ कि जोन लइका हवय, उकर मन बर ये पूरा व्यवस्था करे गए हवय कि उकर खेले बर। और दीदी हवय, वो मन से बात करथन। का नाम हे दीदी आपके? मोर चमेली। का काम करत हा आप मन? मैं आंगनबाड़ी सहायिका। हाँ, ये जगह का काम हे आप मन के? हाँ, ये जगह बच्चा मन ला खिलाना हे, जो पकड़ के आही मन ला। ऐसे? हाँ। तो कहीं ना कहीं वोट डाले के बेरा लइका मन रो देथे ओकर बर। हाँ। नहीं? हाँ। मतलब, ओमन ला वोट डाले में कोनो समस्या नहीं? नहीं होना चाहिए, हाँ। तो देखव, कइसे यहाँ व्यवस्था करे गए हवय। ये दीदी हवय, ओकर से घलोक बात करबो, कइसे व्यवस्था करे गए हे दीदी ये जगह? इहाँ मताधिकारी मन आही, जैसे गर्भवती माता हे, धात्री माता हे, ओकर मन के जो बच्चा हे, अगर ओमन परेशान करत हे वोट डाले के बेर, त ओकर मन बर पूरा सुविधा हे। छोटे बच्चा मन यहाँ आके ओकर मन के मनोरंजन के लिए यहाँ खिलौना ला के रखे गे हे, ताकि ओमन ला वोट डालत ले कोई दिक्कत मत हो। ज्यादा से ज्यादा वो मतदान होवय। ज्यादा से ज्यादा वो मतदान होवय, वो ओकर सेती। हाँ। ये सब करे गए हवय। हाँ। देखव कि कइसे तैयारी करे गए हवय, पूरा खिलौना जोन हवय लइका मन के, वो सब रखे गए हवय, पुतरी पुतरा, ये सब पूरा खिलौना यहाँ हवय। अउ ये सब तमाम व्यवस्था यहाँ करे गए हवय। ये खूबसूरती ला मैं आप मन ला आज दिखाए बर आए हूँ अउ एला दिखात हूँ। और ज्यादा से ज्यादा आप मन घलोक घर ले निकलव, ये वीडियो ला आप मन देखत हव तो जल्दी आप मन अपन अपन तीर के मतदान केंद्र में पहुँचव अउ ज्यादा से ज्यादा मतदान करव अउ अपन क्षेत्र के जोन सही अउ जोन नेता हवय ओला चुनव अउ पहुँचावा लोकसभा में। नमस्कार, मैं हूँ आप मन संग सूर्य प्रकाश सूर्यकांत।